वा रे वा। पाच दन हेगे, साधु संत केलागे। हा। मरावे परी कीर्ती रूपे उरावे। उरावे। ई बापू कीर्ती रूपे उरन चलेगो। चलेगो। कथानी वर। हा, हा। 13 दन भजन पूजन चालरोच। वा रे वा। कथानी केच। काय? ये तांडेर। हा, हा। सरपंच, उपसरपंच। वा रे वा। पोलीस पटल्या। हा, हा। असाबी नसाबी, नानक्या मोठे, मारी याडी भेनेन प्रार्थना करतो हो। हा, हा। अरे छोटेसे भजन सुरुवात करू, सुरुवात। करे। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। गीतालाले महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य बलिराम महाराज की जय। बोलो रे भाई सब संत की जय। सेवा भाया। वा वा। हजारो नंगारा घोड़ायो। बणायो। काळी धुड़ेरो शिरा बणायो। बणायो। देवीन भोग लगायो। लगायो। चिंगरी चिंगरी सुद्धा बणायो। बणायो। कथानी असो। हा। महान। वा रे वा। संत वेन चलेगो। संत वेन चलेगो, कथानी केच। करण। हा। अब एक दी शब्द माई कन बलायच। बला, बला। बुजरो दाता सुकेरो करता तुकेरो हरता से कथानी। हा, हा। साधु संत ऋषि मुनी जपी तपी। वा रे वा। गणेन वर्णन कीदे प्यारे भाईयो। हा, हा। तो आपण बीजी ओळीमा गणेन वर्णन करा। वा, वा। आणि भजन सुरुवात करा, सुरुवात। करे। गजवंदना मारी गोर वंदना। ए सुंदर भाई पितारो करू वंदना। ए सुंदर भाई पितारो करू वंदना। गजवंदना रे मारी गोर वंदना। सुंदर भाई पितारी करू वंदना। ए सुंदर भाई पितारी करू वंदना। हा, हा। हा। मनक्यारो जलम भजन काई को? हा। सोने सरीको नर देह मळो छ। मळो छ। खारो जीवडा कुडी बळ छ। बळ छ। नाम लार रछ, जू आव जू जाव छ। देखो प्यारे भाइयो। अरे वा। आज जन्मेन आयो। हा। काय जर फेरी, फेरी जर आई मनक्या तो। हा। मनक्या मरे सवाय रे। रे नी। कथानी। हा। जलमणू मरणू, जलमणू मरणू, ई येरा जरा चालू छ। कथानी के। हा, हा। प्यारे भाइयो, हरिभक्त पारायण। वा रे वा। हा, हा। की डोकरारो बेटा। हा, हा। येनु सामुती। हा। रमेश चव्हाण। हा। भाई, हा, हा, दोन भाई छो। रमेश चव्हाण आणि गणेश चव्हाण। हा। हा। हरिभक्त पारायण गणेश चव्हाण आणि वनू भाई। वा रे वा। रमेश चव्हाण। ये बापूर दोई बेटा। ये दोई, ये बापूर दोई बेटा सामुती। हा, हा। ये घ्या। 101 रुपया देवाने धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। घबरा मत, तो कोई पूछे कोनी, मस्त बोल। मनक्यारो। देखो प्यारे भाइयो, सोनो कमाव, चांदी कमाव। वा रे वा। बंगला कमाव, माडी कमाव। काई कमाल, काई बी। पण सोबतेम काई आळो छे, काई आळो? साधू संत तुके लागे। काय? नाशिवंत देह जाणारा सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। खातो काळ सावधान। वा रे वा। कारण ये काळाने आपण सावधान वेळचं कटाणी भजन कच। सामान हरिचंद मेहरवान चव्हाण। वा, वा। ये भिया सामुती 21 रुपया दे मायचं। हा, हा। तरी धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। मनक्यारो। प्राणी. आयो प्राणी. देखो देखो में जाय सेरी हाणी. वा रे वा वा. नाम लार रच. जुवाब जुजावच. देखो प्यारे भाइयो. हा, हा. साधू संतेन मत कोण छोडीच? कोनी. सेवा भायान कोण छोडी? हा, हा. रामरायान कोण छोडी? वा रे वा. जेता भायान कोण छोडी? हा, हा. तर तमारा आपण काही विचारच प्यारे भाइयो. हा, हा. करतानी. हा. हा, हा. ये भजने सामू गोर सीताराम चव्हाण. वा, वा. ये भिया सामूती. हा. 51 रुपया दे मारे, धन्यवाद, धन्यवाद. वा, वा. चालू कार्यक्रम सुरुवात. हा, हा. खरोखर. भजन कसं? हा. मन क्या भजन सामळन. हा, गणेश प्रल्हाद राठोड. वा, वा, वा. ये भिया सामूती. हा. 21 रुपया दे मारे, धन्यवाद, धन्यवाद. हा, हा. वर सातो सात. हा. हा. संजय गेमा राठोड. वा. ये हमार भाण. वा. कत बेटेस को? कोण सामूती? 51 रुपया दे मारे, धन्यवाद, धन्यवाद. वा. चालू कार्यक्रम सुरुवात. वर सातो सात. हा, राजू हरदास चव्हाण. वा, वा. ये भिया सामूती. हा. 51 रुपया दे मारे, धन्यवाद, धन्यवाद. वर सातो सात. हा, वर सातो सात रामचंद्र चव्हाण. हा. ये भिया सामूती 51 रुपया दे मारे, धन्यवाद, धन्यवाद. वा, वा, वा. चालू कार्यक्रम सुरुवात. हा, हा. ए हा माया येत भिया नगर निवासी. बापू छोडगो हवेली मारी. बापू छोडगो हवेली मारी. हा, दिलीप नागुराव चव्हाण. वा, वा. ये भिया सामूती 21 रुपया दे माय, जवळ सात होता. दुसरं, दुसरं बेटा. हा. ये सामूती 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद. चालू कार्यक्रम सुरुवात. बापू छोडगो हवेली मारी. हा, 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 हा. बापू छोडगो हवेली मारी. हा, महेंद्र नागराव चव्हाण. हा. ये भिया सामूती 21 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद. वा, वा. वर सातो सात. हा. हा. बंशीराम भाऊ राठोड. हा, रेवाळ पुरा. वा, वा. तालुका रिसोड. ये भिया सामूती 21 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद. वा, वा. वर सातो सात. हा. हा, सतीश भाऊ जनार्दन चव्हाण. ये भिया सामूती 21 रुपया दे माय, धन्यवाद. बापू छोडो हवेली मारी. बापू छोडो हवेली मारी. वा भाई वा. स्वर्गवासी रुक्मिणबाई चव्हाण, येनूर वडीती 21 रुपया द्या, धन्यवाद, धन्यवाद। हा। हा। रुक्मिणबाई राठोड, स्वर्गवासी, येनूर वडीती 21 रुपया द्या, धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। बापू सोडगो हवेली मारी। ध्यान करता नातीन पोत, आंगणे में बैठे वती गणगोत। हा। बाबू काळी पडी उडी, रोतार बेटा बोडी। वा, वा, वा। हा, हा। ए सगासे ना गणगोत।